स्वागत हे। अउ संगवारी हो, जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा। लाइवर वे, लाइवर। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ो, ताकि गोठ बात करबो। गोठ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी कोई नहीं जुड़े हे ना? कतने में? म्यूट में कर दे, म्यूट में। अभी आही तब चालू कर दो। लाइवर, सब्सक्राइबर, लाइवर। जल्दी जल्दी आवा। हमू बनाते हैं यूट्यूब पे खिलखिल वाले। हाँ, जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा। हर में। ये देख। माइक आउटसाइड, प्लीज। लाइवर? नो, फाइबर। ये चल, मन खेलबो। चला, ओती ले, ओती ले, ओती घूम के आना बे। इधर कहाँ से ले जाती है? ऐसे। चल ना बाहर आ, बाहर, कमेंट करो संगवारी हो। चल, मैं बाहर, बाहर फिर से जाऊँ, ऐसे मास। तो पहिन ना था। ए, शेर मास है, शेर मास। ए, देख। डरवा दे पहिन के। चल। डरवा दे सब। व्यूअर देख ले एक बार। कमेंट करा भाई, तब तो। जय जोहार, जय जय लाई लाई बा। ले। बेटा, ये अंतर्राष्ट्रीय का तो रिश्ता कोई नहीं पाएगा। तो वही तो वही फेंकेगी। शिव भाई, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? जय जोहार, जय छत्तीसगढ़। राधे राधे, राधे राधे भाई। और बता, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे। सब्सक्राइब कर दे, पैसा। मत करा स्वागत, काबर? कुछ भी बढ़िया नहीं है। हो गए भाई। प्रवेश कुमारी, हेलो भाई, स्वागत है लाइव में। खाना खा लिए जी? नहीं खाए भैया अभी खाना हम। ए, खा लिए खाना, खाना पीना हो गए हमारा। वो बतावा, आप मन खा भी डरा? हाँ। शिबू जी, मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ। Thank you Shiv भाई। अउ बता ध्रुवेश भाई, आप मन के खाना पीना हो गए? हेलो राम भैया, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? आ गए भैया बिलासपुर? तोला कहिथा भाई, शिव भाई, मकान के मशीन ले ले, ले ले, ले ले कहिके तैं ह बात नहीं मानत। मोला पता हे तैं ह भैरा हस तेन ह, लेकिन कान के मशीन ले ले भाई, त जल्दी सुनाही। एकदम थोड़ा से बोलहूँ ना, तेनो तोला सुनाई देही। ओके जी हो, अपन कहाँ से भैया? अब अपन के खाना पीना हो गए? Hello, bye. Bye बोलत हे तो बाय बोलत हे। अउ बतावा। हाँ, सब बढ़िया। अउ मैं हर सिवनी। अच्छा, सीधा वहाँ से शिवरीनारायण चले गए, अब बिलासपुर। हेलो भैया। मत कर बे, गिर जी तोर मम्मी के ऊपर। और बताओ, सब बढ़िया बढ़िया? अरे यार, कटर, तो बैट निकालना खेलबो। और लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भाई। कैमरा में निकाल ले। हाँ, सब बढ़िया। और बतावा भैया, खाना पीना हो गया आप मन के? लाइबा? हाँ। तो एला बोलथे प्यार, बड़े सम्मान। कौन का जान, देखबे। कहाँ से हो भाभी जी कहत हे। राम राम भाभी जी, हेलो। अरे, मैं पढ़त हूँ। ओए, जो बड़ा मोबाइल है, मैं बताऊँ। लाइबर, लाइबर, अनीस। राधे राधे भाई। हाशिम खान, हम ही, हेलो, हेलो। अंशुमन भाई, राम राम, स्वागत है लाइव में। और बता भाई, सब बढ़िया, बढ़िया? हेलो, हेलो जी, हाशिम खान, हेलो। हेलो फ्रेंड्स का। Hello, hello. और बतावा, सब बढ़िया, बढ़िया? खाना पीना हो गया आप मन के? नहीं यार, नहीं यार, लाइबर, लाइबर, आओ, बैठो यार। हल्ला कम कर। बैठो ना भाई। सिर्फ उठिन। मधु, हेलो दीदी, हेलो बहन, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया, बढ़िया? हाँ ना भाई, लक्की भाई, लाइवर, सब्सक्राइबर, दिखा रे, माफी करता हूँ। जाओ, कन जा, बाहर जा। अभी, अभी आना है। जाना बाहर, जाना, जाना बाहर, जाना। आना, आना भैया, आना भैया। अरे बाहर जावे भी फेंकत हूँ। और बतावा भाई, कमेंट करा और लाइव ला लाइक। दुला के। कहाँ से है मधु बहन? बस। कैसे हैं दीदी? मैं बढ़िया हूँ। नहीं, मैं बढ़िया हूँ जी। अउ बतावा तुमन? कहाँ से आप? नहीं क्या भाई? कौन बोली? अंशुमान भाई बता, का करत हस? अरे भाई। मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ। अब बतावा, आपन कहाँ कहाँ से हा? सब कोई ला हेलो, हाय। Hello, hello, hello. अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेलो रिया, दीदी, आप बहुत प्यारी हो। Thank you रिया बहन। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? दिखा, लड़ाई चालू हो गया। काबर खुद ला लड़ाई करत हस? बे! जा लेके जा, जल्दी लेके आ, जल्दी लेके आ। कमेंट करा भाई, लाइव ला लाइक कर लेवा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। नहीं मिला मोबाइल, चल जा। हाँ, चल जाए मिले। ये में नहीं बैठे। हो। जा ना ओती बा। तो मोर गोदी में मत बैठना भाई। कमेंट करो भाई। और रिया बहन बता, खाना पीना हो गए? अउ बतावा प्रियांशु ना। तो है ना भाई, का करत हस भाई तैं हा? खाना पीना हो गए? इतना सा भूत वाला दिखाओ। तो जा ना, उतना सारा भूत वाला ला ओती देखबे। ते बता, हो गए खाना? हाँ भाई, हमर खाना हो गए। सोवत हस इतना जल्दी? इसको तो मैं देखती हूँ, आप लोग सब्सक्राइब करो, हाँ? वहाँ भाजी खाए हैं। अच्छा है। जानता मैं भाजी के बारे में। छत्तीसगढ़िया, बढ़िया। जय जोहार भाभी जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? एमा तो कॉपीराइट आ जाही, जावा ना ओकती देखा मोबाइल ला। लाइव में नहीं आयो। लाइव में नहीं आयो। तैं नहीं जानस, मैं जानत हूँ। थे। लाइव में नहीं आना, वीडियो में आथे। आथे, लाइव में आथे। सब बढ़िया है, बेमेतरा जिला से आप मन ला देखत हव। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद हमर लाइव में जुड़े बर। और बता, का मारत हस लइका ला? लड़ाई होवत हे, एमन मारपीट होवत हे भाई, तो शांत नहीं होथे, त इसने डरात हूँ, मारत नहीं हूँ। अति लड़ाई होथे, ओतका टाइम से ना मस्त खेलत रहिथे। आ तहाँ जैसे चालू करबे ना मोबाइल ला वीडियो बनाए बर के लाइव चालू करबे, तहाँ फिर इसने लड़ाई होथे एमन। काबर रोवात हस मोर बेटा प्रियांशु? ए खुद रोवत हे भाई, मैं नहीं रोवावत हूँ, एमन लड़ाई होवत हे दीपांशी दोनों। आप मन खाए हो अब्बड़ भाजी? हव, हव, खाए हन हमन। लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा। और खाना पीना हो गए? छत्तीसगढ़िया भाई अस कि बहिनी अस? अमित, हेलो भैया। तुम कहाँ रहे हो बिलासपुर की भौजी, अब बोलो ना। जब चाहे तब आ सकत हा। कौन जिला के हरव आप मन? हमन बिलासपुर जिला के हरन। आवाज कम करो ना भाई, हमन मोबाइल के, तुमन दोनों कोई। नहीं तो आओ, कॉपीराइट वो नहीं आ, लाइव में वो नहीं आ। आथे जब मोर लाइव में आ गे कॉपीराइट ता। लाइव में नहीं आ चाची, लाइव में नहीं आ वो। ए हे, मैं तो कैसे यकीन दिलाऊं, आ जाथे। मैं बिलासपुर जिला के हूँ। अउ बतावा, खाना पीना हो गए? माने के बाद तो थोड़ा आवाज हो जाता है। जा, तहूँ जा, अंदर जा। तभे बोले के भाषा अलग हे हमर डहर ले। हव। आए अब भौजी। हमन नी आन जी रायपुर कोती अभी, हमर ओ कती कोनो नहीं हे। लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। और अमित भाई, खाना पीना हो गया आप मन के? मिस्टर अरुण के, हेलो भैया, कहाँ से हो? अब अभी हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भैया। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? कहाँ कहाँ से जुड़े हो जी, कमेंट करके बतावा हमला, त तुमन जानबो कहाँ कहाँ से हमर लाइव में जुड़ा। बिलासपुर से हूँ। अच्छा, हमन भी हन भैया बिलासपुर ले। मोका बतावा जी, का बताओ भाई तोला? आना रायपुर में आप। खाया है कि नहीं? हाँ, खा लिए हन हमन, खा डरे हन, वो भाजी खा डरे हन। भूपेश, आज का साग रांधे हस? मैं बनाए हव गोभी आलू। अउ स्वागत है लाइव मा। बिलासपुर से कहाँ से हो भाई? हमन बिलासपुर मा कहाँ से हन, ओला ना ब्लॉग वीडियो में बताबो, अभी लाइव मा ओला नहीं बतावन भाई। ब्लॉग वीडियो देखे ना तो पता चल जाही आप मन ला। ते कहाँ से हस भैया बिलासपुर में? तैं कौन से जगह से हस? अउ बताओ। हाँ, मैं रतनपुर। अच्छा, रतनपुर के हस, कैसे बिलासपुर के कहत रहे तो? कम करना आवाज लग जाए। और खाना पीना हो गया भैया? हाँ, हो गए। का सब्जी खाए हा? और लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो हमन चैनल सब्सक्राइब कर लिहा। अतका झन जुड़े हे, लेकिन चार झन बस लाइक करे हवा, बाकी झन नहीं करे हे। हव, हव। रतपुर गे हन कई बार। आलू मुनगा, बढ़िया हे। बिलासपुर और रतनपुर कतेक दूर हे? एकदम नजदीक के ही है ना। हाय, हाय, हेलो जी, हेलो। अरे तुम रो क्यों रहे हो? मुझे डर लग रहा है। बिटिया, मुझे छोड़ दो। मैं छोड़ दूंगा तो पापा बहुत तगड़े से पेल देंगे। अरे यार, रोना बंद करो। अच्छा चलो, मैं तुम्हें छोड़ देता हूँ। अब तो पापा मुझे मारेंगे। टमाटर की चटनी लगा लेता हूँ। बेटा, मैं लौट आया। तुम्हें चोट कैसे लगी? पापा, स्पाइडरमैन ने मुझे मारा और बच्चे को अपने साथ ले गया। बेटा, इस बच्चे का ध्यान रखना, भागने मत देना। मैं थोड़ा काम से जा रहा हूँ। शादी में बहुत अच्छे लोग रहते हो। काय बोलत? 25 किलोमीटर। पता नहीं 25 हे कि 26 हे, मैं नहीं जाना, लेकिन नजदीक ही भाई। आधा घंटा का रास्ता है बिलासपुर से रतनपुर। सागर, हेलो भैया, बच्चों के सर में देखो कुछ था। देखा था ना वो। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? वीकेंड। हेलो भैया, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया भैया? सच में लड़की के सर में देखो कुछ। हाव, हाव, हाव। जुहा है भाई वो दे। लड़की के सर में देखो। अच्छा, तिही आके देख देना भैया, मोला नहीं दिखत हे ओदे। करम बिलासपुर में है, बोल ना जी। हाँ, कमलेश यादव ही, हेलो, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? हाँ, सब बने बने। हाँ, हमन भी सब बढ़िया हन जी। बहन, थोड़ी देर देखो ना प्लीज, मेरी प्यारी बहन। हाँ, रिसाय भैया, रोवत हे, नहीं देखावय। ये दे, देखे, एखर में नहीं है कुछ, ये दे। ये दे। आना रे। चुप हो ना, रो। दे ना दीदी, रोवत हे मेरे बैठे बैठे। सब बने बने। टीवी चालू करत हे, देखो, कथी हे? दिशा, हेलो दिशा बहन। सब बने बने दीदी, हाव, हमन सब बढ़िया। और बताते हैं, बढ़िया हस? खाना पीना हो गए? निखिल बोल। नारायण कुमार, हेलो, हेलो जी, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? चुप ना, का भाभी, परिवार में सब ठीक है? हाँ भैया, सब ठीक है। और बतावा, लाइव ला लाइक कर लिहा। और बता कमलेश, खाना पीना हो गए? कल कितने टाइम आऊँ बिलासपुर, बताओ अभी। हमन का जानिन भाई, तैं कतका टाइम बिलासपुर आबे, कतका टाइम रायपुर जाबे, कतका टाइम का करबे, तेला हमन कैसे बताबो? तोर मन तेतका टाइम तैं बिलासपुर आ, तोर मन तेतका टाइम तैं रायपुर जा। हाँ, का सब्जी खाए हस कमलेश भाई? क्या सब्जी खाए हो? हमन जी, हमन का सब्जी खाए हन? आलू गोभी। और बता अपन के, तोर खाना पीना हो गए? मत ना, मत ना, मत ना, मत ना दिवांशी, मैं फोड़ दूँ मोबाइल ला, ज्यादा इतराहा तुमन तब। नहीं। कम देरी मत करो, काय कहत हस तैं हा? सच में देखो ना। हाँ देखूँ भाई, थोड़ा से रुक जा। लड़की के सर में देखो सच में। भैया तो पीछे में कुछ हे देखत हस, मोला दिखत हस तैं हा ये मेले। 5 मिनट अच्छे से देखना है। हाँ, लाइव बंद करे के बाद देखूँ। हाँ। अउ बतावा सागर भाई, खाना पीना हो गए? लाइक 20 करवा लूंगा मैं। नहीं, लाइव में देखो 20। हाँ, होगा। ठीक है, रुक जा, देखूँ। हिंदी आता है आपको बोलना, बोलो ना। मोला हिंदी नहीं आए, ना इंग्लिश आए, मोला कुछ नहीं आए, मोला छत्तीसगढ़ी आथे। अउ हिंदी में कमेंट करथा, ओला पढ़े ला आथे, मोला इंग्लिश वो नहीं आवे। बताओ ना भाई, का बताओ भाई मैं, हाँ। लाइक करा पहले लाइव ला, अउ जो नया होगा ओमन चैनल ला सब्सक्राइब करा। बुलात हूँ, रुक। दिवांशी, आ तो जुहा निकालहूँ तो भैया मारही जुहा। अनबी, मारबे जुहा तैं। अश्विन, हेलो भैया, स्वागत है लाइव मा। कितने बच्चे हैं आपके? मोर दो झन बच्चा है भाई। क्या बात है भाभी जी। महेंद्र महादेव, महादेव। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? आपको हिंदी नहीं आती है तो क्या आता है? मोला छत्तीसगढ़ी आथे, बोले ला आथे छत्तीसगढ़ी। काय वो? काय रोवत हे वो? देख तो ऊपर में काय? ये दही तो फेंकी पूरा। काला? मैं कतका कस के चम्मच। काहे का तो चाही कर, सॉरी, सॉरी। रे। काय फेंकिस? लकड़ी लाओ। फिर भी। का कहा थे देख तो, आपको हिंदी नहीं आती है तो क्या आती है, कहा थे? तो नहीं आए तो नहीं आए कहा था, बने तो कहा था, वो पूछा थे भाई, देला पढ़ चल। कला फिर भी काय हो? शरीर बहुत काय मिनट का, देख तो लगे कागज लिखा करके लगे, नहीं पढ़ता। मैं रुक जाओ, मेंटेनेंस करके रखे हो भौजी कहा थे। प्रदीप साहू, सुंदर भौजी कैसे हो कहा थे। सुंदर भौजी कैसे हो? भाभी, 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 सॉरी, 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 भाभी, भाभी। लक्की, सागर, पानी पिला देन भाई। राम राम, राम राम, राम राम, राम राम, पिला देना भाई। राम राम भाई। पिला देना भाई पानी रे। जय श्री राम। हिंदी नहीं आती है तभी मैं आपको एक छत्तीसगढ़ आता है और है। हेलो लक्की भाई, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? राम राम, राम राम। लाइव ला लाइक कर लेबे लक्की भाई। विपिन। अबे लक्की देना बे। साहेब बंदगी। वाइन। हेलो भैया। अबे कति। स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? या। और लक्की भाई, खाना पीना हो गए? नहीं। हाँ, thank you like करे बर। दुकान। कौन हो? रॉक परवीन। परवीन, जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। भाभी जी, अबे कहाँ तुम फेंकू का, अबे का फेंकू पानी? मैं मोर बर मंगात हूँ, मोर बर लाई सीधे। आवा मेला घूमे ला, अभी नहीं आथन। मेला नहीं आ पाथन, कहीं और जाबो तेखर ले। सरकंडा में रहते हैं, सरकंडा। अरे पूछा थे वो देव। Good afternoon sister, good afternoon. Good afternoon भैया। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? आशीष वर्मा, हेलो आशीष भैया। कौन गांव रहिथस? हमन बिलासपुर में रहिथन भैया। तो जेठानी कहाँ है दीदी? ए दे लक्की भैया पूछत हे तोला। लक्की भैया। का बोल रहे? घर में है भाई, वो दे आवत है वो भी। खाना हो गए तोर? हाँ भैया, हो गए है खाना हमार। आप मन कहाँ रहिथव? हमन बिलासपुर में रहिथन भैया। सरकंडा में मेरे घर 20 किलोमीटर है। आरजे। हेलो, हेलो जी, हेलो। स्वागत है, स्वागत है लाइव में। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? जुए देखो जुए। हाव, हाव, आए नहीं आए देहू। राम राम जी, तो जेठानी ला दीदी। लक्की भैया राम राम कहत हे। हाँ, बोल दे, राम राम कहत हे कहिके। वो भी बोलत हे राम राम, जय श्री राम बोलत हे वो। आप बुला के। आओ जो बुला के जाओ। आप मन बिलासपुर के हो? हाँ भैया, हमन बिलासपुर के हरन। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? अच्छा, हम अच्छा हन गा हमन। अच्छा, और खाना पीना हो गए तो? बसरा गाँव जानत हस भाभी जी? मैं नहीं जानव भैया, कति बर हे तेला, कति बर हे बता ना, तो जान डरहूँ। बहन, उसमें कुछ नहीं होता है जी। ले मैं हा जात हूँ। ए हे, का करबे लक्की भाई अतका जल्दी? हेलो नंदनी दीदी, नमस्कार सिस्टर। नमस्ते दीदी, और बता, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे, राधे राधे दीदी। वैष्णवी बहन, हेलो वैष्णवी बहन, स्वागत है लाइव में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बहन। शिवरीनारायण, अच्छा, आप शिवरीनारायण से हा? अब बतावा तो, खाना पीना हो गए का? सब्जी। खाना हो गए सिस्टर? हाँ दीदी, हो गए हमारा खाना पीना। अउ बता, आप हो गए खाना पीना? भाई लोग से पूछना। हाँ, तो ये बता देना भैया। हो बहन, सब बढ़िया है, सब आराम करत। और खाना पीना हो गए दीदी? कति वाले? मैं आपसे बात नहीं करूंगा बहन। काबर भैया? मंदिर जाना है खाना खाए बर आज। कहाँ से हो? हेलो, कहाँ से हो? हो गए, हो गए। अच्छा, का सब्जी खाए दिया? अंशुमन भाई, तो खाना पीना ठीक है, मैं देखूँ। कहाँ से हो आप? कहाँ से हो? सब बढ़िया, आप कैसे? बस बैठे। कहाँ से हो आप? कहाँ से हो? सब बढ़िया, आप कैसे? बस बैठे हूँ। अच्छा। मैं छत्तीसगढ़। राम राम दीदी, राम राम बोलथे खुल्ला। छत्तीसगढ़। आप कहाँ से? बच्चे लोग सब कहाँ है सिस्टर? ये देख, देती है मोबाइल देखथे दीदी का रूम अंदर है। कहाँ है सिस्टर? ये देख, देती है मोबाइल देखथे दीदी का रूम अंदर है। बरमान में बैठे हूँ, अभी के बहुत लड़ाई होत रही है, तो ये देखो। हेलो। हाँ, हाँ। राम राम राम। ते नहीं जाना भाभी। ए दादी लक्की, ए पोसरा गांव कति है? पोसरा। कति है दीदी, ते जानथस? पोसरा गांव। पोसरा गांव नहीं सुने हमर भैया, आज सुना। पोसरा गांव, पोसरा गांव रे, क्रिकेटर हो, बता दे। का पोसरा गांव? ये तो चाची पूछा, बता दे। दीदी था वाईफाई ले ही था। नेट नहीं चलत हे दीदी मोर मोबाइल के। का सब्जी खाए अंशुमन भाई? भानु भाई, हेलो भैया, स्वागत है 5 मिनट लाइव में। अच्छे में मैं खुद नहीं चिन्हा। 5 मिनट अच्छे से देखो कहाथे। दीपांशी के सीन ला देख दे तो अच्छे से। आ तो नोनी, आ मोर आगू में देखबे आ। आओ देखबो। बिंदास। हेलो दी कहाथे, हेलो भाई। हेलो भैया। चल अब तय पढ़ दो। कहाँ से हो? बिलासपुर, छत्तीसगढ़ से। आ ना नोनी। मैं बैठे बस, हाँ। अब बतावा, आप मन कहाँ कहाँ से हा? मैं आपसे नाराज हो जाऊंगा बहन। तो मैं नहीं जानों, तो मैं का करूँ, बता दे, नाराज हो तो हो सागर भाई भैया। निकालने। बुलाओ उसको। भाई तो अच्छा लग रहा है, छोटा भाई। भाभी जी, ओकर बाद नमस्ते। राजेश। रोली सीजी। राजेश। जय जोहार दोनों झन, जय जोहार भैया, सागर भैया, जय जोहार। नहीं, ए दे, रोली, रोली, रोली दीदी। ओकर बाद जुआन, जुआन निकालो। भाभी जी नमस्ते, नमस्ते भाई। राजेश। मैं भी, काय मैं भी? मैं भी। पता है, पता है। वो जितनी खाए हो, जी बिंदास हो। सुखी, आप कहाँ से हो? हम तो बिलासपुर। अच्छा, हमन भी बिलासपुर से हन भैया। स्वागत है लाइव में। का लिखे हे बैंक? लड़की। पकड़ के जाओ, आओ जाओ। लड़की को बुलाकर आवाज। सच में। छत्तीसगढ़ से हूँ। अच्छा, हमन भी छत्तीसगढ़ से हन। तुमन छत्तीसगढ़ में कहाँ से हस सीजी भाई? भैया, का अहमदाबाद? अहमदाबाद है, हम अहमदाबाद के सागर भैया हम। बढ़िया है कि दोनों झन ऊपर कमेंट ला देवरानी जेठानी। अब का जी, हमन हा दोनों का देवरानी जेठानी, दोनों का ही पढ़थन। अउ बता रोली दीदी, का खाना पीना हो गए? बलौदा बाजार से। अच्छा। हेलो, हेलो भैया, स्वागत है लाइव में। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? और खाना पीना हो गए सब कोई के? हम भी बात करेंगे बहन आपसे। बात करना भाई, ये दे दीदी से चल बात कर। आओ, आओ, तोला बुलाथे। ये दे दुनो मितानिन आ गए। कौन दुनो मितानिन? तोला मोला तो कहथे। कौन हा? ए, लक्की भाई है, लक्की भैया है। ये वाला वो। कौन लक्की भैया? ए, का बोलथे ओला, वो दीदी, वो कवर्धा साइड। रोक दिए, बचाओ, बात हुई त कतको झन। क्या कर रहे हो जी? हमन बैठे हैं, लाइट चलावत। जुआ काय? देख लो फिर थोड़ी देर उसके। हाँ। रानी, हेलो दीदी, हेलो बहन। खाना हो गे तुम्हार लाइव में। करेंगे आपसे। बहुत बहुत धन्यवाद। खाना खाए हच भाभी? हाँ, हमन खा खाना खा के बैठे हन हमन। खाना बना के लाइक करा भाई, लाइक नहीं करा कोई। और आप तय खाना खा लिए रोली बहन? सर में अच्छे से। और रानी दीदी तो खाना पीना हो गए? प्लीज। हमन ला कहाँ जानहू? जानथन भाई, हमन ऐसे कैसे भुला जाबो? नहीं भुला। सागर भैया तो है क्या नाम? गांव के नाम ला भुला है, भोरमदेव इसे करके। क्या भाभी जी इतनी पास होकर कोसरा गांव ना नहीं जानत? हाँ, हम सही में नहीं जानत हन भाई। वो ब्लॉगर एक झन छोटी सा। कल ऐसे एक चक्कर में बंद हो गए रहिस। तोर मोबाइल रमन सिंह वाला हरे का? काली अब्बड़ बिगड़त रहिस हे। ए दादा, रमन सिंह वाला हमला मोबाइल नहीं मिले हे भाई। वो समय नहीं मिले रहिस हे। एक ठकार में। हमन ला कहाँ मिले? हमन ला नहीं मिले। हमन ला नहीं मिले रहिस हे। हाँ, कल नेटवर्क नहीं रहिस हे। का साग खाए हो जी, बताए नहीं हो। हमन गोभी आलू खाए हन। मुनगा आलू। गोभी आलू, मुनगा आलू। मुनगा आलू बनाए हन। मैं रमकेरिया साग खाए हव, महिमा रांधे हव जी। हमरो बर भेज ना त दीदी सब्जी खट्टा मा। ये कौन है आपकी बाजू की? ये है ना शीतल दीदी हरे, यही है मोर जेठानी। हमन दोनों कोई रहिथन ना। आपकी जेठानी हा क्या कथे? कल नई रहिस हे कहाथे, रहे हाँ। रहिस हवय, लेकिन ना, ए मेरे सामने में नहीं बैठत रहिस हवय। बाल में ठीक है, तो ऐसा करके बुला लो, चोटी करहूँ करके बुलावा। हाँ। चोटी करके बुलाओ, बुलाओ। ले ना, गाना गा दे, जेठानी देरानी मन। बनाबो ब्लॉग। का गाना हो भाई वाला, का गाना है? ये देरानी चुटकी बहनी ला मनाबो। देरानी काय जेठानी वाला। कहाँ के सिस्टर? कोन हा सिस्टर? ए हरे शीतल दीदी। मैं रेखा हूँ, अउ ये शीतल। रेखा शीतल ब्लॉग वीडियो है ना हमर चैनल के नाम, वही दीदी ये है। मुझे पता नहीं था सिस्टर। हाँ, तेह नया हस ना दीदी, तेखर ले नहीं जानत हस। ये रे बतात हन तब जान डरे होबे। ए हरे शीतल दीदी, अउ मैं रेखा हूँ, है ना? तुमन कौन सा गांव से? हमन बिलासपुर से हन भैया। लाइक करो। तुमन देरानी जेठानी हरव ना, बढ़िया हे जी। हव। अच्छा, मुझे पता नहीं था सिस्टर। हाँ दीदी, अब बताएच नहीं रहे तोला, तो तैं कहाँ से जानबे? हाँ, नंदनी। बड़े ही हमारे। पता सिस्टर, क्या काम? बढ़िया सिस्टर, क्या काम चलत है? बस ये दे लाइव चलत हे, वहीं बैठे हवन, लाइव चलावत नहीं। हाँ, दे नाम ला पढ़ना। जयपाल, जय प्रकाश। जय हेलो भैया। जय प्रकाश भैया। स्वागत है लाइव में। प्रकाश पता जय प्रकाश कुमार पता। फिर तुम्हार छोटकी बहन बनना। वो डहर पर्दा लगाबो का चिकचिकाथे। मतलब चिकचिकाथे ना, कहाँ दिखथे? ए डहर ले चिकचिकाथे। चमकत हे त नहीं दिखत हे। आओ, आओ। जय जोहार दीदी, कैसे हस? जय जोहार। जय जोहार, सब बढ़िया, मस्त। हाँ, तुमन कैसना हो? तुमन सब बढ़िया, बढ़िया हो? पढ़ना, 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 पढ़ना। कहाँ में है? हाँ। एक आगे का दिया हुआ, आगे का दिया हुआ। हो रेखा दी, कहाँ थे? कौन है वो? सागर। ओकरा बाद कहाँ हो? देखा तो हाँ भाई। का होगे दी गा? कुछ नहीं। ये दुर्गेश कैसे नहीं जान कहाँ का है, खाना हो गए दी? हाँ, हो गए हमार खाना वैष्णवी बहन, और तो खाना पीना हो गए? ससुराल उधर चकरभाटा में। हाँ, हो गए दुर्गेश बेली, हमार खाना पीना हो गए है। और बतावा, तुम्हार खाना पीना हो गए? मेरा ससुराल से चकरभाटा में। अच्छा, ये देही चकरभाटा है ना, बिलासपुर? सदर चकरभाटा। सेवा रे, सेवा रे। हाँ, सेवा चकरभाटा में ही है। ले जात हव गा दुनों झन, मया रखे रहू। हाँ भाई। देखो ना। भयंकर में, सच में। मैं पकड़ के लावत हूँ। आ तो दीपांशी, आ जा थोड़ा से। ए, देख, देखा था मैंने। ए, दाई, ये आए मुझे, पिया। सब बढ़िया, बढ़िया भैया। बलौदा बाजार पलारी में, पलारी से दी। पलारी, पलारी। पलारी। हाँ, हाँ, जानत हन। पलारी गाँव में जानत हन। बलौदा जानत हूँ, पलारी में नहीं जानत। मैं पलारी वाला जानत हूँ। ए देख नहीं, कुछ ए दे। ए दे, दे, मिली से भैया ले चूहा, पकड़, पकड़, पकड़। पकड़ेस? कोई लाइक नहीं करत भाई, लाइक करा भाई, लाइव ला लाइक करा। और जो नया हो, हम चैनल ला सब्सक्राइब करो। वो नहीं सोच त मैं का करूं? तोला कहे हम उन्हें देख के काबर आए हवस? नहीं, अच्छे से देख लो बहन। भैया कहत हे, मस्ती मत करो, अच्छे से देख लो। काला काटबे? तो बोल देते, मम्मी नहीं है वहाँ, ऐसे कह देते। कौन लगा रही फोन? भैया। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। मम्मी का खात रहे से प्रियांशी? हाँ। जीत राम। ओ, करा दे, जूठा रहिसे। लाइक करो भाई, लाइक। ए आदि, लाइक करो, लाइक। आमा हुए का रे? लाइक करो। वही तो दे देना रे, दिला। दिशा, जय जोहार दी, कैसे हो? मैं मस्त हूँ बहनी, तो आप मन कैसे हो? मैं सब बढ़िया बढ़िया। आप मन सब बढ़िया बढ़िया है। कल कौन में बैठे रहे? मैं तो बिलासपुर का, मैं तो बिलासपुर साड़ी खरीदे के लिए जात हूँ, कपड़ा दुकान में हूँ दी कहतिया। कहाँ? कहाँ? कपड़ा कौन सा, मतलब बिलासपुर में सदर बाजार में हस कि शनिचरी में हस कि कहाँ हस कि चकरभाठा में हस, तेला बता ना। बताबे, मस्त मस्त रेट में मिलत होही साड़ी त। हमू मन जाबो खरीदे ला। मम्मी, कैसे हो? लाइक करो भाई, लाइक नहीं करो, कोई लाइक नहीं करो। एक मुंडी ला देखा। अमित भैया लाइक कर। अजीत राम भैया लाइक कर, सब्सक्राइब कर, जो नया हो सब्सक्राइब कर। कोलारी में दुकान। हमको ज्वाइन कर। बोल दे, मेरे सिर में कुछ नहीं है, कह दे। बोल दे ना हो, बोल दे। फिर बोलथे सागर भैया, बोलथे, बोल दे, मेरे शरीर में कुछ नहीं है, मम्मी देख लिया है, कह दे। ये दे दे, परेती आहे ना, चुड़ैल। ये चुड़ैल है, चुड़ैल। चुड़ैल है ये। हाँ? हाँ? हाँ, पलारी में दुकान, मतलब बिलासपुर से थोक में लेके भैया पलारी दुकान, पलारी में बेचथस ना। मत ना नोनी, गिर जाई मोबाइल। हाँ। आप दोनों हाथों से देख लो अच्छे से। दिखा दे नोनी, दिखा दे सागर भैया, जुआ दे। ए ले भैया, पकड़, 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 जुआ, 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 जुआ। देख, सागर भैया बोलथे, आप दोनों हाथों से दिखाथे। भारत गोजारी में जाता हूँ, पुराना बस स्टैंड। कौन में है भारत गोजारी में तो जाता हूँ कहते पुराना, हाँ, पुराना बस स्टैंड, हाँ, हाँ, पता है। मस्त रेट में मिलथे भैया साड़ी। जाबो फिर बता दे तो साड़ी लेहे। हाँ दीपांशी। और बताओ भैया, सब बढ़िया? खाना पीना होगा भैया? अच्छे से देख, सच में प्यार थोड़ी देख, अच्छे से देखो, सच में। वो दे देखना वो भाई की बात मान के अच्छे से दोनों हाथों से देखा, भाई की बात मान के देख, कहत हे अगला है। देखा तो देखा दे खाने मोला। और एक झन अउ भैया हे, तेन शुरू करे पूछे ना, तेन मैं ये दे भैया। कुछ नहीं है भैया, एकर बाल में कुछ नहीं है। इमन ना मोबाइल बर ना, मोबाइल बर रिसाथे मन दोनों भाई बहन ना, दीपांशी और दीपांशी। अच्छा। थोक रेट में मिलता है का, मतलब दीपांशी। लाइक करो भैया, लाइक मत गिर जाही मोबाइल। हाँ। आशीष वर्मा। हाँ। हेलो भाई। आशीष वर्मा भैया बोलत हो दे, बिलासपुर से, करीब बिलासपुर जिला से। अच्छे से देखो दोनों हाथों से, थोड़ी देर बाद मिलेगा। अजुवेच नहीं है तो कहाँ ले मिलही? 5 मिनट में दोनों हाथों में जरूर निकाल। हाँ, जरूर निकाल। अमित भैया कहते जाती हूँ कहाँ? मतलब हमर जाति पूछा। साहू, साहू। लाइक कर दे अमित भैया, लाइक कर, नया हो सब्सक्राइब कर। लाइक करो भैया। नंद कुमार साहू, लाभ मिलेगा। स्वागत है भैया लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? लाइक कर दे भैया, नंद भैया। लाइक नहीं करा नंद भैया, हाँ। नंदनी दीदी, ते लाइव काबर नहीं आवस? नंद कुमार, हाँ। लाइक होई पता चल जही। खाना पीना हो गे भैया? साहू भैया? कौन गाँव के हरव? हमन बिलासपुर के, बिलासपुर के हन भैया। अमित रात्रे, अमित रात्रे कथे, सास ससुर में क्या काम करते हैं? बस खेती किसानी भैया। हो बहन, आप दोनों ना थोड़ी देर। देखो ना, थोड़ी देर में। बने हे नंद कुमार साहू, बने हे, लाइक करिस देख। बहुत बहुत धन्यवाद नंद कुमार भैया। लाइक करे बर। अउ जो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होगा तो वो सब्सक्राइब कर दे भैया। और खाना पीना हो गे भैया? का का सब्जी खाए हा, कहाँ कहाँ से हा, दोनों ल बतावा। सब्जी मांगे नहीं आवन। महतारी वंदना मिलथे, हाँ, हमन ला मिलथे महतारी वंदना, है ना? अरे, ए। आहा, मोबाइल ला गिरा दिस। कैसे हो? निकल गया। महतारी वंदना मिलथे, तुम काम करने नहीं जाते हो? जाथन भैया, धान लुए भी, धान काटे भी जाथन, रोपा लगाए भी जाथन। जब जब काम आथे ना खेत के, तब तब जाथन। जो देखे एक दिन अच्छे से। यामिनी, हेलो यामिनी बहन। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अब यामिनी त कमेंट नहीं करे हवस, मैं तोर चैनल ला खोजत रहे हूँ, मैं नहीं पाए हूँ। कमेंट कर ना वही चैनल से, तो मैं पा जाहूँ। खोजे हूँ कल मैं बहुत, नहीं मिलिस मोला। ढेस, ढेस लगाथा। अच्छा, ढेस के सब्जी खाए हस भैया, बढ़िया सब्जी खाए हस। जो मैं देखो एक दिन अच्छे से। हाँ, आज ना लाइव बंद करे के बाद मैं दिन भर देखूँ, ठीक? दीनू साहू, राधे स्वामी बहन जी, राधे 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 भैया। 5 मिनट अच्छे से देखना। हाँ, हाँ। नींद बर जाहूँ। नींदे बर आहू का, वो कहा। अब नहीं आए। बरसात में जाथन। हाय भाभी जी। दुर्गेश जी, हेलो। बने बने दीदी। हाँ, सब बढ़िया भाई, दीनू भाई। मैं दे नाम ला पढ़ो ते देला नहीं, ते एक झन नाम पढ़बे, एक झन पढ़ो। भाई साहब काम में जाते हैं। हाँ, हाँ, जाते हैं। वही मन जाते त तो खाते। वो मन जाते हैं, हमन घर में रहिथन। कैसे नहीं आते? हर हर महादेव, घर घर महादेव। कल मैं तोहे चला याद करत हैं भाई, अब आथे त हर हर महादेव, घर घर महादेव, वही अच्छा बोलथे, इसे कह के नहीं आ रहे। हर हर महादेव, लाइव। जय महाकाल जी, जय महाकाल। लाइव में देखो बहन, प्लीज जी, सच में। हाँ, हमारे घर मशरूम बना रहे हैं आज शाम को। हमरो बर भेजना त मशरूम के सब्जी। आय, हमू ल देबे, रात को लाइव आबो देबे। जुआ निकालो अभी एक। ओ देखवाही, मोर जेठानी के चैनल हा हे दी कहत हे। हेलो। नाम पढ़ना। सोना, सोनमनी, सोनामनी। हेलो, हेलो। अमित, ठीक है दी। लाइव ला लाइक कर लेवा भाई, लाइक करे रहा तेनो मन, वो बंद कर देता। बहन, अभी देखो। हाँ भैया, हाँ। कौन, कौन करो छो ऐसे लिखे हैं? उर्दू में लिखे हैं। कौन करो छो? बिलासपुर में कौन सा जगह पर रहते हो? ब्लॉग बनात, ब्लॉग, अपन गाँव घर के बिलासपुर। तुमन देरानी जेठानी हरो का दीदी? हाँ, हमन दोनों के देरानी जेठानी, ए मोर जेठानी। बिलासपुर में कौन सी जगह? यामिनी कथे रात में। हम बिलासपुर में कहाँ रहिथन, ओला ना ब्लॉग वीडियो में बताबो भाई, अभी नहीं बता सकन। आथस लाइव कहत यामिनी ह। नहीं बहन, कोई कोई दिन ना टाइम मिल जाथे तो आथंव रात को लाइव, ऐसा नहीं आंव, काबर के प्रियांशु ना रोए लग जाथे तो नहीं आंव। साहू। दिनू। धन्यवाद दीदी। 5 मिनट में दोनों। दे नाम लिखो। हम कुछ नहीं बोलेंगे, अच्छे से 5 मिनट देख लो। अभी देख हमारे सामने 5 मिनट। पकड़, पकड़, एला पकड़। आ तो दीपांशी, यही वाला दे, मत ना मोबाइल वाले ला, टूट जाही वहाँ। आ देख, यही में वो भैया मन ला दिखावत हे, मोर गोदी में सुते रहता है। ऐसे मैं देखत हूँ, कमेंट पढ़। लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हुआ हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। 5 मिनट में सोए रहा इसने। मत ना। मत ना रे। कमेंट करो भाई। अब बतावा कहाँ कहाँ से है? लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अब बतावा कहाँ कहाँ से जुड़े हैं आप मन? मत ना डोला के ना। कुछ नहीं है भाई, काला देखो ना। कल ले ना अपन स्कूल के सहेली में मत ना कल भर के ले आवे। राधे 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 राधे, राम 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 राम। राम राम भाई, आप बहुत बहुत धन्यवाद हमला सपोर्ट करे बर। और लाइक शेयर एंड सब्सक्राइब कर दे भाई। ए दीपांशी, यही में देख, कपड़ा थोड़े गिरे हे। अच्छे से बिठा के देखो भाई। वो भाग जाथे भैया। सच में। वो भाग जाथे। आपको हिचकी कब आया था जी? मोला हिचकी आथे ते दिन के लाइव में कहाँ आबे नहीं करे, समय का करंव भाई। जय सतनाम दोनों दीदी। जय सतनाम भाई। राम राम भाई। जय सतनाम। राम राम। कुछ कहते नहीं हुआ कुछ। लाइव ला लाइक कर लिहा भाई। और कब आया था बताओ? मैं लाइव आ रहे हूँ तब, मतलब हिचकी आइस त लाइव आ रहे हूँ, तो काबर नहीं आए हैं लाइव में, तेला बताओ। विकास ब्लॉग, मैं विकास ब्लॉग, हेलो। हेलो विकास भैया, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया बढ़िया? और लाइव ला लाइक कर लिहा जी, और जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। कौन से दिन बताओ ना? बताओगे कहाँ मैं नहीं जाना, रात को मोला हिचकी आ रही थी, हमन बिलासपुर छत्तीसगढ़ के विकास भाई। त तहाँ लाइव में नहीं आ रही ओ दिन, अब मोला हिचकी आवत रहिसे। अब कौन से दिन है मोला याद नहीं है भाई। नहीं देखा, वो भग जथे ना भैया। अपने थोड़ी देर ही नहीं देखा, अपने थोड़ी देर ही नहीं देखा। लाइक करा भैया, जो नया हो लाइक करा, सब्सक्राइब करा। 5 मिनट देख लेना ऑनलाइन लाइव में आ रहा था आपको हिचकी। हाव हाव हाव, लेकिन तह नहीं आ रहे हो लाइव में। जेन जेन आ रहे सोई तेला पता होही। और लाइक करना, ते नहीं लाइक करे हवस भाई। 5 मिनट अच्छे से भजन लिख के भेजा, हम लगात हन। आवाज अच्छे से समझ नहीं आ रहे हैं। आवाज अच्छे से नहीं आते कहत हे। अटकत होही। चलो गेम खेलेंगे। या, अभी लाइव में सपोर्ट करा हमन ला, तेन गेम खेलबो कहत हवा, गेम मत खेला अभी, रुका। सर में देखो जब तो महीना कौन सा तक, सर में देखो जब तक महीना कौन सा तब तक। हाँ, हाँ, हाँ। शिवानी, हेलो शिवानी बहन, स्वागत है लाइव में। बहन मैं भी देखा था, सच में बहुत दिन बाद आए हस बहन लाइव में। और बता शिवानी बहन, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लेवन भाई, देखा लाइक नहीं करत हव कोनो। आज तो देख, कति गाओ? देख जाऊंगी, बलौदा बाजार जाता हूँ दीदी। जय सतनाम। ओके भाई। अच्छा, बलौदा बाजार। लाइव ला लाइक कर ले हा, जो नया हो अपन चैनल ला सब्सक्राइब कर लियो। अले मोबाइल ला। हमन गोभी आलू अउ मुनगा आलू सब्जी बनाए हन। रुकना, रुकना। तो मिलते हैं अगले ब्लॉग में। अउ बता भैया, घर में सब बढ़िया बढ़िया भैया, राम भैया? ले नहीं घुन भी से कनिक लगे। मत ना प्रियांशु, सीधा रही ना। ऐसे बात हाँ, मत निकालना, रुकना थोड़ा सा। हाँ। इतना से जुड़े हैं। गाना सुन। तो मम्मी, हाँ? हाँ, सब बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। तुमन ला YouTube से पैसा मिला, ऐसा करना। नहीं मिला थे। तुमन ला YouTube से नहीं मिला भैया। अभी वॉच टाइम नहीं होही। अभी हम लोग कुछ नहीं मिला है, यूट्यूब से नहीं मिला थे। हमर अभी चैनल मोनेटाइज नहीं हुए है अभी। मम्मी जल्दी दो। जमता। नहीं, काबर अतका अत्याचार ला करत है, ऐसे रखा। मुड़ा। माथ ना टूट जाई हो, हाँ। मोर टूट मुड़ा दे, मोर टूट मुड़ा दे। भगा है, मैं लगा ही तुम दोनों को जा मैं। चिंता मत करो दीदी। अच्छा लागिस जा। नारियल फूट गया, नारियल। मत हिला ना, छोड़, मोबाइल ला छोड़। मम्मी। मोबाइल में जा। मम्मी, अगर ये मोबाइल ला देना नहीं है, तन दे। अरे। जावा ना भाई, ओ कति बार। पकड़ तो एकर मुड़ ला, मैं फोड़ दऊं बने ढंग से। पूरा गाँव बिगाड़ के धर दिने मनु। का कहत हे? इसमें देखो लड़की के सर में। ओकर बाद किचन। चिकन खाते हैं दीदी, how. आज लइका। हाँ, चल, चल, चुप कर दे। हाँ, घर में है ना, छुट्टी में है। रुकना रे। अउ बतावा भाई। देख ना, यहाँ नहीं रखावत हे। लग गई बेटा पैर मारे। जुआ निकालो। ठीक है ना। दीदी देख तो। का खाथे? मैं बताओ। का? उल्टा पत्नी की? दिखा। कैसे कर दिया? बताओ, बता, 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 बता। हाथ में तो कुछ मैडम ह। आगे ही का मैडम ह, कसी है। भाभी जी नमस्कार, नमस्कार भैया, नमस्ते। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? ले, एमा खड़ा कर। मुझ कैसे कैसे कर दिया? बारिश लागत हे। अच्छा भाई। काला खोलो। और राम भैया बता, सब बढ़िया? खाना पीना हो गए? खोल के दे, मैं लगाबे। एमा लगाबो खोल के। तब पर लगाबो ना रे, अच्छा लगे, अच्छा दिखे। ले, ले। देख तो। का सोचत हस मैडम जी? ले, ले, कुछ नहीं। गरम लगा। लगा दे। ए, दीपांशु, प्रियांशु, तो जावा भाई, परेशान करत हे दीपांशु, दीपांशी मन मोबाइल ला लाख लाख खोल कह दे, खोला था। एक चल जाओ रहा। मेरे को तो सबसे ज्यादा जामुन पसंद करते हैं। करती हूँ। बता देना जी। सभी लोग बोल रहे हैं जुआं तो देखना पड़ेगा आज। ए ले दीदी, तैं ए ले पकड़, मैं जुआं देखत हूँ। अरे, ठीक है, मैं जात हूँ जुआं देखूँ, दीदी करही बात आप मन से, ठीक? छोड़ ना रे, छोड़ ना रे। तू मन तो कैसे कैसे करत ले ना। रेखा किसका नाम है? मोर नाम है, मोर नाम है रेखा। लाइव ला लाइक कर लेवा ना भाई, और जो नया हो मन चैनल सब्सक्राइब कर लिया, अब नहीं लाइक करिहा तो मैं रोल चालू। अब फिर तुम लाइक नहीं करत हो ता। फिर तो आज मजा आही भाई के। मैं रोहूँ तो तोला अच्छा लगी। ले जल्दी रो कहा से रो। ए दाई वो, ए मन कोनो लाइक नहीं करत हे, सब्सक्राइब नहीं करत हे, मोला रोवासी आवत हे। मजाक नहीं करत हँव, सहीच मा। लाइक कर भाई तरुण। कौन तरुण? भांचा है। कौन तरुण है? बहुत सुंदर नाम है दीदी का भी। ये कौन विकास नो है? अउ बतावा भैया। अवधेश, अवधेश। तो रोज लाइव म आथस, ओहा रेखा बोल। हाँ, आथव। आज हवा तो कोई सामान नहीं हवा। ओए। दादा, तो व्हाइट कलर के पेन। 30 साल का। ये दे। भैया, ऐसे लगे। ऐसे लगे। ओदरे तोड़ दीस। अनीस, ये दे तोड़ दीस। ये दे ला। बना के दे पहले। ए हाँ। आन तो बना के दे ना, ये माला। गिर जाते। मम्मी, आप हमको गाँव खराब मेरा ये तो मेरे मिसेस का नाम सोनिया है। अच्छा, सोनिया नाम है। से शीतल मैडम खुद के आईडी, एके आईडी चलाथन दोनों कोई, दोनों कोई एके ब्लॉग बनाथन ना, तो एके आईडी चलाथन। एक मोबाइल में है यही आईडी। चुप जा, चुप जा, रुक जा, एक घाव करन दे। जैसे देहू ना, तहाँ दे आप ला, रखबे तो। रुक, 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 रुक। ले। जोर से बोल जी। का होगे? का होगे? ले थोड़कन देखन दे भाई, बता फिर तोला देही। जा, जा, वही पर बैठ, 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 बैठ। लाइक करा भाई। मैं साहू लड़की मिलही का? कौन? दे है। इंद्रा मनी। साहू भैया। काकर सोनिया नाम हे भौजी? इंद्रमणि साहू ह कहत हे काकर सोनिया। का बोलथे ना? ए दे, ए दे, दे, देखा यहाँ के भाभी के। अमित। प्रियंका। प्रियंका। मोर नाम घनश्याम हे, एक बार बोल देवा। हेलो घनश्याम भैया, राधे राधे। स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? कौन गाँव? सोनू ही दीदी। हेलो भाई। नकली बात। कौन गाँव रथो या? हम बिलासपुर मा रहिथन भैया। इंद्रमणि, इंद्रमणि साहू। दिखा चूहा देखो का ना। चूहा देखो, नकली बात क्यों करते हो? भेजे। राधे राधे अभय। और खाना पीना हो गया भैया? लाइव ला लाइक कर लेवन गा। और जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। कमेंट करा भाई। हाँ जी, तुहर होगे? हाँ, हमन के भी होगे खाना। दीदी, तुहर गाँव में बारिश होथे का? कल होइस हे, मतलब रात में? रात में होइस हे, आज रात को होइस हे भाई। आ तुहर कति गिरिस पानी? अरे बिलासपुर वाले हरव का? हरव का? ते देख, ये अब शीतल। शिव भाई, जबरदस्ती में हमला मत फंसाता है। हमन नान नान लइका है दादा, हमन जेल नहीं जावन। अरे बिलासपुर वाले हरो का? हाओ भैया, हमन बिलासपुर वाले हन, बिलासपुर के हन। और सब बने बने? हाँ, सब बढ़िया है। अब बता भैया, ते कहाँ के हरस? नहीं दीदी है, होइस रायपुर में। अच्छा, रायपुर के हरस। लड़की के सर में देख लो, वो लड़की भग गे रिसा के, तब हम काय ला देखबो? लाइव ला लाइक कर लेबो ना भाई। लड़की के सर में निकालो। तो है ही नहीं है, बता। नहीं, ये भाग गा, मोबाइल नहीं देखा कहीं, गुस्सा भाग गा। देरानी जेठानी हरव का? हव। ए हा दीदी, मैं छोटे हूँ। लाइक कर भैया, इंद्रमणि साहू लाइक कर। का सब्जी खाए दीदी? मैं बनाए मुनगा आलू, तें ह बनाए हस? कहाँ कहा थे? बोले तो कहा थे। हाँ। तोर नाम से कहा थे, मोर नाम से कहा, जहर खा दे। राधिका दीदी आही ना तो कुट्टत ले मारही, देखबे ना। कहाँ है राधिका दीदी है? राधिका दीदी के नंबर दे तो मैं फोन लगा के कहिहूँ मोला। तोर नाम से जहर खाए बर पड़ही का? मत खाओ भैया, हमर नाम से काबर खाओ तुमन ह? कोर्ट में होही। अच्छा, राधिका दीदी कोर्ट में रहिथे। अभी, अभी। ए दादा, वो हर कहूँ या वही था दीदी, चाहे जो हम लोग जबरदस्ती फांसी में लटकवा दी लाइव में भैया। आथे कहिके। हाँ। बात करथे लाइव में आथे। फुल एंजॉय करत हो। हाँ भैया। ए काय साठ है? भैया। ए काय साठ है? वो नंबर देवा। 60। कॉपी में लिख लेथन, हमन बात करत हन, देख दीदी भैया अइसे अइसे कहत हेवय, समझा दीदी कहिके। 62, 60, 47। ए, इंद्रानी साहू ये का हो? मैं भैया भैया कहत हूँ। इंद्रमणि। इंद्रमणि। आओ बता भैया, का हाल चाल? सब बढ़िया बढ़िया। 60। ओके। ओके। कंप्यूटर में ला तो एक ठो मोबाइल दे, दे मोबाइल ला, कॉल कर। अब बतावा, लाइव ला लाइक कर ले। ते रोत हस काबर, तेला ते बता तो। दे बेटा मोबाइल वाला। मझनिया भर रही माबू। दे दे ना। आओ भैया, लाइव ला लाइक करा। सब कहाँ चले गया? दोपहर के सो गया था का? ओ, पूर्णिमा। इंस्टाग्राम वाला है। क्या कर रहे हैं? अभी हमन लाइव आए हन भाई, लाइव मा, यूट्यूब मा, इंस्टा ले। सब सो गए का? कमेंट करा भाई। हाँ, एक जन से लाइक। लड़ाई मत हो, लड़ाई 15 लाइक कर देवा भाई, फिर हमन मोबाइल ला बंद कर देबो। अउ भैया सीधे ला का सब्जी खाए हस? मोहब्बत भाजी कही तेरे। हाँ, दीदी, हम बनाए नहीं दिनो। काला कहिथे? वही भाजी ला, वही भाजी, वो तोड़ के ला रहे बारी ले, नार वाला। तेरे किथे? हाँ। खट्टा भाजी ले कथे खाओ। कमेंट करा भाई, जल्दी जल्दी कमेंट करा। अरे बाप रे, लड़ाई मत हो ना, मत हो लड़ाई। नहीं। कैसे नहीं दिखत रहिस हे एमा कमेंट ह? एक जुआ देखो और एक लाइक चलाओ, ठीक है? हाँ भैया। मोर बर साहू लड़की बता दे। हाँ। हाँ, बिलासपुर आ भैया, तो तोर लड़की खोज देबो, तो लेके जाबो सीधा। कर, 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 नहीं करना। एक जुआ देखो, कैसे कमेंट आगे नहीं बढ़त रहिस हे? ओ, रुक गए, ओ, मैं रुक गए रहिस हे, वो हाँ, देखा ले। जल्दी से। हमला पता नहीं चलत रहिस हे, लाइव आत रहिस हे, कमेंट आत रहिस हे। खोजे ला नहीं मिलत है। बिलासपुर आ भैया, तोला मिल जाही लड़की। बात होही ना त बताबे। महू ला। महू ला। फिर से नंबर दे। 6260। चलो, चलो। अरे, काहे लड़ाई होथा? देख जी। अब भैया बतावा। मैं जुआ देखा था, अपन दीदी से बात कर। खाता हूँ। चल। पकड़। ओके, बस। अब देखा छाबा मांगू मैं सबसे पहले। तो मत आना ना, नहीं। चल आ। नहीं, मोबाइल में मारे। तो लड़का रोवत हे, हाँ, ओकर लड़का रोवत हे, दोनों भाई बहन ना मोबाइल पर लड़ाई होथे। नहीं, पेपर चल देख के नहीं, कॉपी खोल के नहीं देखे बस। अब मोबाइल ला कैसे? ले चुप, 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 चुप। चुपचाप हो, चुपचाप हो, मंगरा सब मुंह ला झन फाड़। अब मिल गया ना तो हाँ, मोबाइल। भैया बता। चुपचाप रही, चल। नहीं, फिर से नंबर मत दे। ओतका टाइम में तो लड़वासी नहीं आवे अउ लड़ाई होवासी नहीं आवे। जैसे लाइव चालू करबे तो काबर तुमन रोथा? अतका दुश्मन काबर बन जथा, तेला बतावा तो। फिर से नंबर है, नंबर ला दिखा। मिलही नहीं साहू लड़की, मिल जाही, मिल जाही। कौन सा साहू? कौन सा साहू आ? साहू साहू फरक रहिथे, का का साहू होथे ना, तीन चार ठे साहू हे। कौन सा साहू है भैया? इंद्रमणि साहू भैया, कौन सा साहू है? मिल जाही, साहू में लड़की के दुकान नहीं है। कैसे हमर वॉच टाइम बढ़ही, कब बढ़ही? हेलो, लाइव ला लाइक करना भैया, जो नया हो सब्सक्राइब करना। और सब बढ़िया बढ़िया भैया। मैं हाँ बड़े साहू हरव, बड़े साहू हरव कहत हे, मतलब काला कहिथे बड़े साहू? बड़े साहू काला कहिथे भैया? राठौर साहू हे का? राठौर साहू। काला कहिथे बड़े साहू, नहीं जानत। हाँ, काला कथे बड़े, बड़े छोटे साहू मन ला नहीं जानन, मतलब राठौर साहू, रतनपुरिया साहू, अउ वो दो भैया, वो आने साहू हे, अउ का साहू, का का साहू कहिथे, तेला जानथन हमन ह। बता दे। का बताओ? काला कथे बड़े साहू बता, छत्तीसगढ़िया साहू हरव, छत्तीसगढ़िया साहू हरव। हमू हरन। हमू हरन। हमू हरन छत्तीसगढ़िया साहू। साहू म कई ठे साहू कहिथे ना। हाँ, तेली साहू। दिनेश कुमार चंद्रवंशी हरव। वही वही नाम के जुड़थे जाने, ऐसे लगथे कि वही छे, ऐसे लगथे। लाइक करो भैया। दिनेश, दिनेश कुमार। लाइक कर दो भैया, लाइक। 50 ठे, 20 रहिस, 70 हो रहिस सीधा। अउ सब बढ़िया बढ़िया बताओ भैया। 30 होने वाला है। हाँ, तब 30-40 ठे। ले, तही जात के कोन साहू होथे? ले, तही जात। प्रकार के साहू होथे, हाँ, कई प्रकार के होथे, नहीं? मैं हा कैसे बताऊँ प्रकार के होथे तेला? तीन चार झन, 12 प्रकार के नहीं होवय, मतलब तभो ले चार पांच प्रकार। साहू सब लिखथे, लेकिन गोत्र म अलग अलग नहीं। रतनपुरिया वाले अलग होथे, पहली रतनपुरिया अउ वो का बोलथे, हमन ला का बोलथे? झिरिया। झिरिया, अउ झिरिया रतनपुरिया पहली शादी नहीं करत रहिस हे, अब सब साहू में शादी करे लगिन, है ना? कहाँ करत रहिन पहली? रतनपुरिया अउ राठौर वाले मन म नहीं देत रहिन, अपने अपने में देत रहिन, झिरिया ल झिरिया में देत रहिस हे। अरे साहू मतलब साहू, हाँ, तहूँ ठीक कहिथा, साहू मतलब साहू। अब चलत हे। अब चले लगिस भैया, पहली नहीं चलत रहिस हे। हमरे कोती के मन रतनपुरिया नहीं शादी करत रहिन, अब तो सब ला करत हे। अब सब साहू चलत हे, लड़की साहू मतलब साहू, हाँ। कौन मन? पहली वाले हे? हाँ, चल ना, हटा तो नहीं है। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? का का सब्जी खाहा, लाइक कर दा। झिरिया साहू अलग हरे नोहय, मतलब, हाँ, झिरिया साहू अउ रतनपुरिया साहू, ये सब अलग हे। अब एक साथ होथे शादी, अब सब लड़की लड़का के सब म एक साथ। हमन नहीं जानत रहेन, हम मन अब बताइस त जानेन, अब पता ही नहीं चले, साहू मतलब साहू। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया। एको ठो जुआ नहीं मिलिस, बता दे। कतका बेर होगे देखत हूँ। हम ना, रेखा है ना, जुआ देखत हे अपन बेटी के, एको ठा नहीं मिले हे, बताल बोलत हे वा। अब 5 मिनट ले ज्यादा, 5 मिनट हो गया। आजकल सब साहू एक होगे तो पता नहीं चला। हाँ भैया। कहाँ के हरे, कुछ नहीं भैया। कहाँ के हरस भैया, कौन गाँव के हस? गाँव के नाम बता। तो भूपेंद्र भैया तो घर गए, वचन में ले भुलाई गए हे बस। अरे राम भैया तो आई जाते। कौन गाँव के हरे भैया? मैं हा लोहरा बलौदा जिला के आंव। लोहरा जानथस? डोंडली लोहरा। कौन सा जिला है? बलौदा जिला। बलौदा जिला। कोई साइड के गाँव है? बलौदा। यही बलौदा बाजार में। बलौदा अलग है, बलौदा बाजार अलग है। हाँ। दोनों अलग। एक तरफ के नहीं जाना होता। ते रोवत काबर हस ओ? हंसत हस? बलौदा जिला। रोवत हे का? ओ, मोबाइल देख देख के हंसत हे, मोला रोवत हे का? Mobile, mobile. हाँ, बलौदा जिला के हरव। अउ बढ़िया, सब बढ़िया, बढ़िया भैया। का का सब्जी खाए हा, बतावा। राजनांदगांव साइड। सब्सक्राइब कर लिहा भैया चैनल ला। 1.5 घंटा, आधा घंटा लगही। कल देखा तो वही मैया हो जैसे बंद हो जैसे। बस, सब्जी। सेम टू you. मैं भी बनाए हूँ मुनगा, मुनगा आलू बनाए हूँ। मुनगा आलू। ते बता का हाल चाल? बस सब बढ़िया भैया, ये दे। लाइव ला लाइक कर दे भैया, जो नया हो। कैसे हुआ? या गिराइच करत हे, ये बता का सब बढ़िया। सब कहाँ चल दिया भैया? लव छत्तीसगढ़िया वीडियो, कौन गांव के हच? एकर चैनल के नाम अलग छत्तीसगढ़िया वीडियो है। अलग छत्तीसगढ़ी वीडियो भैया, इसे कौन गाँव? अलग छत्तीसगढ़ी वीडियो भैया, कौन गांव के हरच? कथा हमन छत्तीसगढ़ बिलासपुर के हन। तै कहाँ के हस? तै कहाँ के हस भैया, बता। और ना रे, मैं नहीं रहूँ तो कैसे करबे? आय? ऐसे करे। नहीं रे। छी, देमा के मन हाँसत हे बस। साहू भौजी मन संग गोठ सपोर्ट। गोठियाथंव कहत हे। संग गोठिया। हाँ, काला बतात हस भैया? अभी बोला बता। नहीं, आन कोई बतात हे। साहू भौजी मन संग गोठियाथंव कहत हे। तो का करत हस कहे होबे? हाँ, ता बतावत हे। हाँ, बता सब बढ़िया, बढ़िया के। सब कहाँ चल दिन भाई? एको झन नहीं, जीरो। का बाबा साहब? कमेंट करो भाई, कमेंट। लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो, हमें चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और कमेंट करा। और सुना। बिरकोना महासमुंद, बिरकोनी महासमुंद कथी बर हे? महासमुंद कथी होही? एक ठा बिरकोना ये भी हमर ले जनते में भी बिलासपुर बिरकोना हे। प्रियांशु भाई गए हैं। हेलो भाई प्रियांशु, प्रियांश। सरपंच साहब, राम भैया आ गए। अभी सरपंच साहब कहत हे। ओतका टाइम काला कहत रहे भैया के कुछ नहीं। का कहत रहिस हे बा? काला, का, ओतका टाइम कैसे चल रहे, का कहत रहे? हाँ भैया, जुड़े रहे त कहाँ चल रहे हवस? अभी आवत हवस। सब भागे। ए, राम भैया आथे ता, अब राम भैया। अब भूपेंद्र भैया आथे ता, ऐसे लगथे कि अपनेच भैया ती बात करत हूँ, अपन सगे भैया ती, ऐसे लगथे। ये दोनों के भी बात कर देता। अउ भैया सब बढ़िया बढ़िया बतावा। प्रचार करे जाबे कि नहीं, कहिके पूछ ना। अभी सीजन नहीं त का पूछूं। अच्छा, ठीक, तो पहले ले सपोर्ट करी तबे तो खड़ा होबे कि हम सपोर्ट करी कहिके। बना के रखे रहिबे गाँव ला, ए साल सरपंच बर खड़ा होही कहिके, ठीक है? त फिर खड़ा होहूँ, सपोर्ट करबे। सरपंच हच का तेहा? नहीं हाँ भैया, राम भैया बोलत हे, ए साल सरपंच बर खड़ा होबे कहत हे, मैं नहीं हाँ सरपंच। मजाक करथे वो। अउ सब बढ़िया बढ़िया भैया, का का सब्जी खाए हा राम भैया? कतका काँव काँव करे हे दादा एमन। ए यानी, ए पाके पंखा चालू कर दे दादू। आज धूप ह तेज करत हे, गर्मी लगी। बदरा धूप हे तेखर ले। काटे के मुनगा त नीचा के नान कर। कोन काटिस ओ? कतका बेर काटिस ओ? मार दे झूठी, वही तो मैं ये मुई खातिर पूछा था, कोन काटिस हे मुनगा ला कहिके। काटे, ओकर कुर्सी ला थोकन ऊपर ले काट दे कइसे। त नहीं, हम रात के खड़े खड़े चक चक मारे तुहरो हमरो ला। हाँ, वही तो कहा, निचला ढुकरी ढुकरी काट दे, बता मैं कोन काटे हे मुनगा ला मजाक नहीं करत हूँ, सच बतात हम बोलत हूँ। हाँ तो। तैं सपोर्ट करबे, तैं सपोर्ट करबे कि नहीं, तेला पहिली बता। सपोर्ट करबे तो हूँ खड़ा हव, तोरेच बात मान के। ठीक है, मजाक मत कर, नहीं करत हस तेल जान ले। ले ठीक है भाई, रेखा तक कहत हे ना, राम भैया सपोर्ट करे, आही खड़ा होबे कहिके। तो हूँ, हाँ। जय जोहार, जय जोहार भाई। अच्छा, ओनली रुपये सर। लाइव ला लाइक कर लिहा, फुल सपोर्ट पूरा करिहा हो। लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हमन छत्तीसगढ़ बिलासपुर के हन। ओनली रुसेरा, कोन गाँव के हरा आप मन? लाइक कर भैया, लाइक कर। हाँ, हम तो खाथन। मैं तो रायपुर के हरव। हाँ, बहुत अच्छा भैया। 1000 रुपये दिहूँ, 1000 रुपये दिहूँ कहथे। 10,000, राम भैया। का चीज के? सरपंच बर खड़ा होई त के का चीज बर? हाँ, ओतका म काय होही? कुछ नहीं, ओतका म। बाय बाय मौसी। एक दिन के चाय पानी बस होही, रैली में लेगबे तेखर। हाँ, छोटी संग, कोन हे? छोटी संग कार्तिक, कार्तिक। ये नया चाहिए। नाम? बाय बाय कथे ओही छोटी संग कार्तिक लिखा है। इतना ये तो अभी आत हवस, कहाँ जात हस? दीदी भैया मन तोर से बहुत छोटे होही, 19 साल के हरव मैं हा। हाँ भाई, मोर से छोटे, ऐसा मोला का पता भैया। लाइव ला लाइक कर लेबे ना। लाइक नहीं करे हस भैया, लेकिन लाइक कर और नया होबे तो सब्सक्राइब कर, सपोर्ट करबे। कमेंट करा भाई। कर डाले, हाँ, thank you भैया। बिना साहू तुमन हो कि तुम गेहूं लगाए हो कि चना? हाँ, तो नहीं। मन धान लगाए हन, साहू मन तो नहीं खाए का? कैसे नहीं खावे? खाथे। इंद्रमणि साहू कहथे, राम कुमार कहथे, मैं भी पूरा साथ दिहूँ ना जी, हमर मुस्कान दोनों, हमर मुस्कान दोनों। मुस्कान भाभी है, हाँ। होने वाला भाभी है। होने वाला? हाँ। अभी नहीं होए है ना? हाँ, तो बहुरिया है। तुंहर घर के तुमन के साथ दे चाहे मत दे, वो कहत मतलब, हाँ भैया। त मोला नहीं है पता ना, तैं हा ज्यादा जानथस, ए हा रेखा ज्यादा लाइव चलाथे, तोला ज्यादा पता रहिथे भैया। अब मैं कभी कभी बैठा त मोला उतना ज्यादा पता नहीं कोन हा कोन है, कोन हा काय। अब एला सब ला पता हो गे हेवय। खाना हो तोर भाई बहू है, मोर भाभी है। हाँ, हाँ, खाना खा लेने भैया। खाना हो गे दीदी? हाँ भाई, खा डरे हन हमन ह, खा डरे हन हमन। अतका भूख मर रही हन हम, खाए पिए बिना कुछ बुता नहीं करन कदे। एमन काय करत हे? अति हंसत हे भाई। देखा दे मोबाइल में। नहीं, अरे मोबाइल में ये हम सपोर्ट कर सकते हैं। सपोर्ट पूरा दुनिया करत, करत। अरे बाप रे, पैर दर्द लगी। एक पूछा, का चीज भैया? छोलो बोलो करत हे, छोलो बोलो। तेरी है बाग। अम्मा माई। का चीज पूछत हस? मैं एक पूछना चाहत हूँ, लेकिन बता। ओला ज्यादा पता है कोन हा कोन हे तेला, मोला ओतका ज्यादा पता नहीं है। अउ मैं अभी ज्यादा लाइव में आए नहीं हूँ। आदिला भाई, आप मन साहू हरा? हव, हमन साहू हरन। साहू हरन। झाड़ू वाला डहकावत हे, वही डहकावत हे। कमेंट करा भाई, राम भैया कमेंट कर, का पूछत हस? लेकिन आप बेझिझक पूछ सकत हस भैया, जो भी पूछना है पूछ। आप मन साहू हरो? हाव, हमन साहू हरन। दीनू। धान के धान निंदाई, धान निंदे वाला बात। दीदी कोन हरे? ये रेखा दीदी, यही तो ज्यादा ऑनलाइन आथे। राम भैया का कथे, मैं जो बात पूछना चाहत हूँ, लाइव में नहीं पूछ सकत। त का म इंस्टाग्राम में जुड़ ना त भैया। इंस्टाग्राम में पूछता। वही ओमा रेखा बस है, है ना? रेखा सिंह। आईडी डाले हे, यूट्यूब के आईडी जगह। वही दे। इंस्टा के लिंक है। अउ बतावा भाई, कमेंट करा। चुप है। ये टीका तिलक। आईडी बोल कहते। यूट्यूब में तो लिंक डाले हे भैया, देखबे ना वही मेरा। यूट्यूब के आईडी है तेने जगह। और नहीं तो फिर सीजी रेखा है। आईडी बोल। कमेंट करा भाई जल्दी जल्दी। अच्छा ठीक है ता, हव। अउ बतावा, कमेंट करा भाई जल्दी जल्दी। दिला नहीं पढ़ेन का दीदी? जय जय छत्तीसगढ़। तिलक, तिलक किंग। अउ कमेंट करत रहा भाई। तिलक भैया लाइक कर भाई तिलक। कति बजिस? अही मा। लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भैया, अउ जल्दी जल्दी कमेंट करा। का का भात साग खाए हा, हमू ल बतावा। तिलक भैया लाइक कर, नया होबे सब्सक्राइब कर। अरे, पाँच चार जना मात्र, सब भाग गए। कमेंट करा भाई, 8 मिनट और। सपोर्ट कर लेवा, ओकर बाद हमन खुदे बंद कर देबो। 8 मिनट, जल्दी जल्दी सब कमेंट करा भाई। कमेंट करा, कमेंट करा भाई, कहाँ कहाँ से जुड़े हैं लाइव में? तिलक भैया कहाँ से है? ऐसे बैठ जा, ऐसे ही चलो। दिखत तो है, दिखत है। ज्यादा दिखत है। दिखत है। का बोले थे राम? कमेंट नहीं करत, नींद आ लगथे। सही में राम भैया। भाग गए। कहाँ भाग गए? कमेंट ऐसे ऊपर कर तो हाथ कच्चा है। कमेंट करा न भाई, नहीं कमेंट करत हो तो चलो हम बंद करत हन फिर, बाय बाय। एक ठो लाइक और बढ़ा देवा, 15 कर देवा, 14 हे तेला। तिलक भैया कही तो जे। हाँ, तिलक भैया लाइक नहीं करे होबे और सब्सक्राइब नहीं करे होबे तो कर दे। 15 लाइक कर दे भैया। कमेंट करो भाई। और जय जोहार, जय छत्तीसगढ़ सब कोई ला। सब कहाँ चल दिही भाई? कमेंट करो भाई। 16 हो गइस, 15 हो गइस। काबर लाइक करके काबर अनलाइक करथा भाई? अब बहुत बहुत धन्यवाद 15 लाइक करे बर, अउ 16 करे रह तेनो कर दे हा, अउ बहुत अच्छा लगी हमन ला। हाँ, अच्छा, ठीक। हाँ, कमेंट करा भाई। 5 मिनट और। कुछ तो बोला, का का सब्जी खाए हे तेने ल बता देवा, नहीं आवे मांगे ला। वाह, दे उठ गया, चसला है। कतका कन सो गए। और ये काची आई नींद रे? भैया बताओ, सब बढ़िया बढ़िया, का का सब्जी खाए हा? 5 मिनट अउ कमेंट कर देवा। तहाँ ले, बाय बाय। मम्मी, ये लाइट ला बंद कर ना। यही मन तो चलाए हे, अनीस ला कही। बंद कर रे लाइट ला। बंद कर रे लाइट ला। अनीस, मैं करत रहे ते हम मत कर कहिस बंद। तब जब काम हो गइस तब बंद कर दे। मारूं ना। भिगो देते टब के पानी में उस दिन दा ये देख तो कत्ता घमौटी होवत हे प्रियांशु, ये देख। मोबाइल ला तो पापा आ रहिस त ले गए रे। ले गिस ते। नहीं करत हे कोई कमेंट। नहीं करत। नहीं तो ला मैं, हाँ। आथे ओमा। हाँ, आथे दीदी, ओमा नहीं दिखत। ए दे, कैसे हो गे हे मोबाइल हा? आवाज चालू करना। आवाज तो चालू हे, नहीं आथे। हाँ, हाँ, आथे। देख, कमेंट नहीं आथे हमर मा। त ये दूसरा मोबाइल ले देखत हन। मैं करे हँव लाइक अभी। अउ तुम बाइक चलाए जानथव कि नहीं? हमन नहीं जानन दादा, हम चलाए। कहाँ से हो दीदी? हम बिलासपुर छत्तीसगढ़ से हैं। मेहुल, अरे मैं पूछ रहा हूँ, तुम दोनों में से बड़ी और छोटी कौन है? मैं बड़े हूँ कह दीदी। वही वाले देखा। अरे वही वाले देखे, दे वाले देख देख के पढ़। कमेंट पढ़ पढ़ के बता जा। मैं बड़े हूँ कहिए, एक झन भैया पूछा। मैं बड़े हूँ भैया, ओह छोटे रेखा हूँ। एमा नहीं दिखत हे। त वही तो कहा, देवा ले देख देख के पढ़ कहत हूँ। तो बता दे ओमन ला कि ओमा जे मोबाइल में तुमन देखत हव, ओमा ले मैसेज नहीं आथे, दूसरा एमा ले मैसेज नहीं आथे, दूसरा मोबाइल में देखत हूँ मैं। चुप कर रे, मोबाइल से पचा पचा सुनात हो। नहीं आथे। लिखाए नीचे का तो लिखाए, तो मतलब पढ़। लिखाए नीचे का तो लिखाए, तो मतलब पढ़। अरे मैं पूछ रहा हूँ, तो दोनों में से बड़ी और छोटी कौन है? मैं हा बड़े हूँ, छोटे हवा। नहीं आता। नीचे को दिया थे। तो कहा था नीचे का तो लिखाए, भगा कहा था तो। का हो गया? घर में। कहाँ से हो? बिलासपुर, छत्तीसगढ़। बोलो, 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 कहाँ रहते हो? बिलासपुर। अनीस तोला बुलावत हे, आंसू हा। लाइक कर दे भैया, बीपीएस। आ जल्दी। दाम का खाना नहीं दे। हमर मोबाइल में। अरे दादा रे भैया। भूपेंद्र भैया ला याद करत रहिस हे, भूपेंद्र मामा कहत रहिस हे। कौन है? अनीसा। हाँ, भूपेंद्र भैया क्या था पता नहीं है। कहाँ रहते हो? बिलासपुर, छत्तीसगढ़। दो ठो मोबाइल लगा के ना, अजीब लगथे ना। एला सेट कर तो अनीस, जल्दी से सेट कर। ले रख दे। नहीं बनाथे तो वो तो खरगोश टेढ़ा हो ले ना, ले, जल्दी कर। ओला पढ़ा जल्दी। किसको रखना है? ओए मोबाइल ला, दीदी रख दे। कितने दिन में YouTube दादा, तुम ढीला कर रहा था। ये कहाँ रहते हो? कितने जिंदगी में नहीं लगी बता, दिन से YouTube में हो? कितना दिन हो गया हम लोग YouTube में जुड़े? ए दे। 7-8 महीना। पूरा रबड़ मत 8-9 महीना हो गया। घिसा घिसा के घूम जी, मैं नहीं जाना। तुमने मोबाइल से 9 महीना हो गया, लेकिन अभी तक गलत आईडी कर सकता तो बताओ। गलत आईडी कर सकता तो बताओ। अरे बंद कर, अरे। आवाज बंद रहिसे। एमा ले आवाज बंद रहिसे। हाँ, आवाज बंद रहिसे, ओमा ले खोले हन। पता नहीं रहिसे कब। रख ले चाची, वो मोबाइल लो। हाँ, आवाज बंद रहिस भैया, ओमा ले। अउ सरपंच हस के पूछत हे, चल बता दे, नहीं हो। नहीं, हाँ, सरपंच भैया, अगले पंचवर्षी बर भरबो त राम भैया सपोर्ट करही। त फिर बनबो त फिर बनबो सरपंच। त सरपंच के बेटा बन बेटा। अउ ये दे साहू गा। पुलिस आया, वो दे। अउ सब बढ़िया बढ़िया भैया। आईपीएस भैया बता, का का सब्जी खाए है? बाय बाय। बाप रे। साथी लोगों को बाय। नहीं, ज्यादा अच्छा। 2 घंटा नहीं आती है।